अब ले फलाट पी के सोएच हव का यार? हाय, तिहार मनाए 2 दिन हो गे, बक्सा ल अमराहूँ कहत रहे, तेनो ल नी अमराए हव। आत हँव, बरस करके आत हँव, आत हँव। ले जल्दी आ। सब ला फोन लगा के चोचला करत हस राजा भाई, तेखर ले तहीं अमरा दे ना। अरे तैं नहीं जानस, डउका असन मैं दूहूँ पैसा ला, फलनवा में पैसा के कमी नहीं हे कि दारू के नशा में बोल देथे। अउ अमराए के बेर कोनो नहीं आवय, हैं, पैसा ल मोला दे ल पड़थे, पउर साल के भोग डरे हँव। अइसे बात हे। अबे जल्दी आ, ए दे बक्सा ल अमराए ल परही, साले फुसर्रा मारे सोए हस। अरे का पता का 2 दिन के सोए तेन अभी उठत हे, अभी फोन नहीं लगाते तभी वो नहीं उठत। मरद ले पीहू त का निपोर ले उठहू बे साले हवा। चला बक्सा ल अमराबो। ए दे गा तोर बक्सा, ठीक हे? का ठीक हे गा, का ठीक हे? हाँ, बक्सा लेगे रहे, मन भर के बजाए तेखर पैसा ल कोन दिही? अरे इमन दिही ना गा, इमन लेगे रिहिस बक्सा ल, मैं इंखर संग धरा ला रहे हँव। तिहार के दिन के 500 अउ 2 दिन अकतहा रखे तेखर 250-250, टोटल मिला के 1000 रुपया होइस। ए ददा, 1000? अतिकन पैसा फेर हमन कहाँ पाबो गा? गाँव घर के आदमी, 200-400 ले ले। अरे वो तुँहर समस्या, कहूँ लाग देवा, अतेक बड़े सेटअप रखे हँव, दू ठी बक्सा के 1000 रुपया नहीं कमा त का निपोर कमाहा जी? अरे अतका पैसा हम नहीं दे सकन रे ददा। हाँ त ए राजा दिही, एकरे कहना मैं तुमन ला दे हँव। मैं काबर दूँ पैसा ला? तैं नहीं देबे त कोन दिही? तहीं एमन ला संग म धर के आए रहे। हाँ, मैं नहीं दँव। एक घाव पूछत हँव, देबे के नहीं? नहीं दँव। देबे के नहीं? बता, देबे के नहीं? मैं काबर देहूँ? त तैं अइसे नहीं मानस, है ना? ए दादा, ये पानी त कउहा ठरत गा, बरसों के रखाए हे तइसे गा। त देबे के नहीं? बक्सा के 1000 रुपया देबे के नहीं? बता, देबे के नहीं? मैं का फरत हँव गा, तेन तो देहूँ। अउ मन हा गा? अरे, वो मन तो तोर ले ज्यादा सजा भोगत हे। ये सारा 1000 रुपया के चक्कर में हमन ला पेड़ में लटका के चल दिस। तोला तौड़े ल आथे, तुम नहीं आए। हाँ, नहीं आए। ले बने हे, संगे में सिराबो।